इलाइक़े बशीराबाद में इरिगेशन की ज़मीनुनि तां कब्ज़ा ख़त्म कराइण जे लाइ इंतज़ामिया तरफ़ां ऑपरेशन शुरू कियो वियो आहे। पुलिस ऐं रहवासियुनि विच में छिकताण पैदा थी ऐं इलाइक़ो जंग जो मैदान बणिजी वियो। चकरनि दौरान केतिराई घर भी ड्राथा विया आहिनि। इन दौरान हिकु मदरसे खे भी ड्राथो वियो ऐं उन दौरान हिकु पीरसन ज़ख़्मी भी थियो आहे, जंहिंखे एम्बुलेंस में अस्पताल मुंतकिल कयो वियो। इहे तव्हांखे मंज़र ॾेखारियूं पिया। उते अॼु क्रेन पहुचाए गैर क़ानूनी तौर तामीर थियल घर ड्राथा विया आहिनि। हद दख़लनि खे खीरथर खीरथर जे कैनाल तां कपरनि ते जेके आबाद माण्हू आहिनि उन्हनि खे उतां हटायो वियो आहे। उते मौजूद आहे टाइम न्यूज़ रिपोर्टर फारूक सुमरो। उन खां वधीक सूरत हाल मालूम कयूं था। फारूक सुमरो, आगाह कजो, छा हिन वक्त भी ऑपरेशन जारी आहे? जी बिल्कुल हमीर, ऑपरेशन और जारी है। सखर बैराज का निकरंदड़ खीरथर केनाल जे कपर ते जेके हद दखलियूं ॼाणाई वियूं आहिनि उन ते ज़िले इंतज़ामिया आपाशी खातो पुलिस की मदद से हैवी मशीनरी की मदद से ऑपरेशन करे रही है। इन दौरान वही मुज़ाहिमत के मुंहुं ॾियणो पइजी है। इंतज़ामिया के जेके मकामी शहरी आहिनि उन पारां लठियूं खणी मुज़ाहिमत कई वई है। एहतजाजी मुज़ाहिरो रिकॉर्ड किया विया है, जिन दौरान पुलिस मोबाइल तोड़े जेके हैवी मशीनरी है उहे लठियूं लॻण सबबि उन्हनि जा शीशा टुटी पिया आहिनि। कैमरामैन सजाद संजराणी तव्हांखे ॾेखारींदो मशीन है हैवी मशीन जिन ज़रिए अध किलियूं हटायूं पे वञनि उन जा शीशा टुटी पिया आहिनि। पुलिस मोबाइल है उन जा भी शीशा टुटल आहिनि, जॾहिं त इन हवाले से पुलिस भी इतने वॾी तादाद में मौजूद है। सखर जेके शहरी आहिनि मकामी शहरी उन्हनि जी भी वॾो अंग इतने मौजूद है। जमियत उलमा इस्लाम पारां जेका मस्जिद ड्राथी वई है उन्हनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो पिण रिकॉर्ड कियो वियो है, जिन जो चवण है त असां पुरअमन एहतजाज कर रहे आहियूं। असांजे माण्हुनि जे कंहिं भी माण्हुनि जे हथ में लठियूं न आहिनि ऐं असां बिल्कुल पुरअमन एहतजाज कर रहे आहियूं। मस्जिदूं अल्लाह जा घर आहिनि, उनखे कंहिं भी सूरत में असां ड्राइण जी इजाज़त न ॾींदासीं। हिते मकामी माण्हू भी वॾी तादाद में मौजूद आहिनि जेके इंतज़ामिया सां मुज़ाहिमत कर रही आहिनि। सखर पुलिस पारां मुज़ाहिमत दौरान वॾी तादाद में माण्हू भी गिरफ़्तार किया विया आहिनि, जेके मुख़्तलिफ़ थाननि ते पहुचाया विया आहिनि। जॾहिं इन दौरान हिकु पीरसन जी तबियत पिण ख़राब थी वई हुई, जंहिंखे इलाज लाइ अस्पताल उमाणियो वियो हो। जॾहिं त पुलिस पारां वॾी तादाद में जेके मछरियल माण्हू आहिनि जिन पारां पुलिस मोबाइलनि तोड़े या हैवी मशीनरी के नुक़सान पहुचायो वियो आहे, उन्हनि खे छिड़ोछिड़ करण जे लाइ शैलनि जो पिण इस्तेमालु कयो वियो आहे, लठियूं पिण इस्तेमालु कयूं वियूं आहिनि। जंहिंखां पोइ माण्हू छिड़ोछिड़ थियण खां पोइ हिकु भेरो ॿीहर माण्हू वॾी तादाद में गॾु थियण वारो सिलसिलो शुरू थी वियो आहे। जॾहिं त जमियत उलमा इस्लाम सां जेके सखर इंतज़ामिया आहे या पुलिस जा अमलदार आहिनि उन्हनि पारां ॻाल्हियूं कयूं पियूं वञनि ऐं हिकु भेरो ॿीहर इहे इम्कान आहिनि त पुलिस ऐं इंतज़ामिया तोड़े मकामी शहरनि में हिकु भेरो ॿीहर छिकताण थियण जी सूरत हाल साम्हूं अची रही आहे। इन मां कैमरामैन सजाद संजराणी खे चवंदुसि त वॾी तादाद में जेके माण्हू गॾु थियल आहिनि उन्हनि खे ॾेखारे त जेके वॾी तादाद में जमियत उलमा इस्लाम जा माण्हू तोड़े मकामी माण्हू गॾु थियल आहिनि उहे जेके वॾी तादाद में मौजूद आहिनि, तंहिं करे इहे इम्कान ज़ाहिर कया पिया वञनि त हिकु भेरो ॿीहर जेकॾहिं ॻाल्हियूं कामयाब न थियूं त छिकताण साम्हूं अची सघे थी पई। हिन वक़्तु ज़िले इंतज़ामिया आपाशी खातो तोड़े सखर पुलिस इन्हनि JUI जे अॻुवाणनि तोड़े मकामी माण्हुनि सां ॻाल्हियूं करे रहियो आहे, जिन जो चवणु आहे त सखर हाई कोर्ट जे हुकुम ते हू ऑपरेशन करे रहिया आहिनि त अदालत जा सख़्त अहकामात आहिनि, तंहिं करे हू मजबूर आहिनि ऐं हू अदखलियुनि ख़िलाफ़ कार्रवायूं करण ते मजबूर आहिनि। तंहिं करे माण्हुनि खे वॾी तादाद में वॾो हिकिड़ो टाइम ॾिनो वियो त तव्हां अदखलियूं पाण मुरादो ख़तमु कयो, पर हिन बावजूद जेके इरिगेशन जी प्रॉपर्टी है जो केनालनि ते कपरनि ते जेके माण्हू आबाद आहिनि उन्हनि पारां जेके कब्ज़ा हद दखलियूं ख़त्म न कयूं आहिनि, तंहिं करे अदालती हुकुम ते हिकु भेरो ॿीहर ऑपरेशन कियो वियो आहे, जंहिं दौरान इंतज़ामिया खे माण्हुनि जी मुदाख़लत मुज़ाहिमत करण में खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे ऐं माण्हू तोड़े इंतज़ामिया हिते वॾी तादाद में मौजूद आहिनि। जी फारूक, आगाह कजो, ॾेखारिजो, बल्कि असांखे त तव्हांजे पुठियां बि केतिरा ई घर आहिनि जिन जे लाइ बि अञा ताईं इहो अलर्ट आहे, वार्निंग ॾिनी वई आहे त उन्हनि घरनि खे बि ड्राथो वेंदो। छा हाणे उतां जे रहवासियुनि उहे घर ख़ाली कया आहिनि? जी बिल्कुल हमीर, जेके अदखलियुनि ख़िलाफ़ ऑपरेशन जारी है। मुझे पुठियां भी तव्हां अदखलियूं ॾिसी सघो था पिया या वरी जेके अदखलियूं ड्रथियूं आहिनि उन्हनि जा जेके माण्हू आहिनि उहे पंहिंजो मलबो जेको या वरी जेको सामान आहे उहो हिकु हंधि खां ॿिए हंधि खणी वञी रहिया आहिनि। इन हवाले सां जेके केनालनि जे ॿिन्ही कपरनि ते इहे ऑपरेशन जारी आहिनि। जेके माण्हू आहिनि उहे जिन जा घर हैवी मशीनरी जी मदद सां ड्रही विया आहिनि उहे पंहिंजो जेको सामान आहे मलबे हेठां कढण वारो सिलसिलो जारी आहे, हिकु हंधि खां ॿिए हंधि मुंतकिल करण वारो
सिलसिलो जारी आहे। जॾहिं त ही जेका छिकताण साम्हूं आई आहे, इन खां पोइ हिन वक़्तु जेको मशीनरी खे बि नुक़सानु पहुतो आहे, उन खां पोइ फ़िलहाल कुझु देर जे लाइ इहो ऑपरेशन रोकियो वियो आहे। तंहिं करे माण्हुनि खे बि इहो टाइम मिलियो आहे त जेके जिन जूं हदखलियूं आहिनि, जिन जा कब्ज़ा आहिनि, उहे पाण मुरादो तहत जेके घर में सामान आहे उहो ॿाहिरि मुंतक़िल कनि। ॿी सूरत में इंतज़ामिया जो चवणु आहे त इहे हैवी मशीनरी सां घर ड्राथा वेंदा ऐं पोइ कंहिंसां बि नरमी अख़्तियार न कई वेंदी, उन खां पोइ ज़िम्मेवार पाण हूंदा। जी ठीक है फारूक, अवां खां वधीक भी अपडेट्स मालूम कंदा रहंदासीं। इंतज़ामिया तरफ़ां पुलिस तरफ़ां हिकु दफ़ो ॿीहर माण्हुनि खे कुझु वक़्तु ॾिनो वियो आहे त हू पंहिंजो सामान इन्हनि घरनि मां कढनि जिन खे इंतज़ामिया हिते ड्राइण जे लाइ पहुती आहे। उते हिकु मस्जिद ऐं मदरसे खे बि ड्राइण जे हवाले सां छिकताण पैदा थी, कुझु माण्हुनि खे गिरफ़्तार बि कयो वियो आहे। जॾहिं त हिन वक़्तु मशीनरी ऐं पुलिस मोबाइल जा बि शीशा टुटी वञण खां पोइ कुझु देर जे लाइ इन ऑपरेशन खे रोकियो वियो आहे, जॾहिं त इंतज़ामिया तरफ़ां उते माण्हुनि खे कुझु वक़्त जी मोहलत ॾिनी वई आहे त हू पंहिंजा घर ख़ाली करे वठनि।